नमस्कार, हमर चैनल के देखे जम्मो दर्शक मन ला बहुत बहुत स्वागत हे। और चैनल के माध्यम से एक नया पहल करे जात हन, जेमे हमर क्षेत्र के जो विशेष प्रतिभा के धनी व्यक्ति मन हे, ओकर मन से आप मन ला मिलाए के कोशिश करत हन। तो ऐसी ही पहल में आज आहन हमन परखंडा, जो कि कुरूद विकासखंड में आथे, और परखंडा में हावे भरत चक्रधारी जी, जो कि मूर्तिकार हे और बहुत अच्छी तरीका से माटी ला गढ़ के मूर्ति के रूप देथे। तो ओकर से मिलबो और ओकर कला के जो जितना भी मूर्ति अपन बनाए हे, गणेश के मूर्ति हे, अभी दुर्गा विराजित होने वाला हे, ओकर भी मूर्ति तैयार करत हे। तो ओकर से बातचीत करबो, ओकर जितने भी मूर्ति हे ओला आपके पास दिखाए के कोशिश करबो। तो भैया से जो वार्तालाप रही ओला पूरा देखो वीडियो ला। तो सबसे पहली भरत चक्रधारी जी, आपके बहुत बहुत स्वागत है मेरे चैनल में। नमस्कार। मूर्ति कला के क्षेत्र में आप मन कैसे टाइप से रुझान होइस हे अउ कहाँ से आप मन सीखे हो मूर्ति बनाए बर? ये मैं हा करीबन 6 से 7 साल हो गए वहाँ रहत रहे हूँ मैं हा। जब से पढ़ाई छोड़े हूँ तब से मामा जी के यहाँ, मामा जी के छोटे लड़का है अश्वनी चक्रधारी, जो छत्तीसगढ़ में दूसरा नंबर में आता है वो मूर्तिकार में। नवागांव, कोलियारी नवागांव, वहीं से मैं सीखा हूँ। कम से कम रेगुलर मैं 5 से 6 साल रहा हूँ मैं। अभी आप मन कौन कौन से वैसे मूर्ति है जेला तैयार करत हो? अभी तो गणेश है और दुर्गा अभी कंप्लीट नहीं हुए हैं, होने वाला है, उसके बाद वही चलही दीपावली पे। लगभग कतना मूर्ति आप मन तैयार करत हो, सबो बिक्री होथे कि नहीं होय? लगभग हो जाथे, अभी तो लगभग 55 मूर्ति है मोर कर, बड़े वाला और छोटे गणेश यही 300 के करीब है। हाँ, लगभग मैं यहाँ से मतलब यहीं पास के कुरूद में ले जाके अपन दुकान लगाता हूँ मैं। पहली से भी मूर्ति बनाए बर ऑर्डर दे रथे कई झन ग्राहक मन ह, ऐसे दे हवे अभी? नहीं, ऑर्डर तो नहीं चले हमर डहन, यहाँ तो पूरा रेडीमेड रथे। जैसे नज़दीक में आथे ना 15 दिन या तो 20 दिन ऐसे, तैसे में ऑर्डर आथे तब वही, जब बने के होथे ना तब लेथन ओला ऑर्डर, नहीं तो यही रेडीमेड है भाई, देख लो ऐसे के, बस वही है करथन। जम्मो मूर्ति कलाकार मन ह अब के डेट में सांचा के माध्यम से मूर्ति बना लेथे डायरेक्ट, तो आप मन सांचा में बनाथो कि हाथ से बनाथो? अब सांचा में भी रहता है और हाथ में भी ये करते हैं। जैसे चेहरा वहरा का मूर्ति ना, वो अपन सांचा पहले एक बार बना लेते हैं, उसके बाद ये करते हैं। उसमें बहुत टाइम लगता है, इसलिए सांचा बना लेते हैं। और जैसे बाकी आकार तो अपन हाथ में बनाते हैं। पेंटिंग के काम जो है ओला? पेंटिंग अपन अब तो सुविधा हो गई मशीन, कंप्रेसर मशीन से, वही से करते हैं। से होते हाथ से पेंटिंग में। अभी घर में से कौन कौन से व्यक्ति हवे जेमन आप मन सहयोग करथे ये कार्य बनाए बर मूर्ति? भाई है मोर एक झन अउ बड़े भाई है मुकेश चक्रधारी, और अउ है हमर मन के धर्म पत्नी मन ह सब भिड़थे, और हमर यहाँ छोटे सिस्टर है वो मन भिड़थे। मतलब पूरा हमर एक परिवार यही से चलथन हमन ह, हमर मन के हाथ बटाथे। जैसे एकर बाद हमन किसानी में हाथ बटाबो बाबूजी मन के, वैसे वो भी रोपा वोपा लगे के बाद हमर मन के हाथ बटाथे वो अपन। तो जतेक मूर्ति बना हो आप मन, वो सबो ल दिखाए के कोशिश करबो, दर्शक मन ला बता देथन। भैया जी के मन के द्वारा बहुत सारे मूर्ति बना है, आप मन भी अगर चाहो मूर्ति के पूरा स्टॉक ला हमन दिखाबो आप मन ला, और पसंद आही जो मूर्ति मन ला नंबर दे रबो डिस्क्रिप्शन में, वो फोन लगा के आप मन यहाँ पहुँच सकथो। साथ ही साथ ही जगह के लोकेशन भी आप मन ला दे के कोशिश करत हन, ताकि आप मन यहाँ आ सको, मूर्ति खरीद सको, ले जा सको। साथ ही कुरूद में भी भैया मन ह वहाँ जाके मूर्ति ला बिक्री करथे, तो वहाँ भी जाके आप मन भैया से कांटेक्ट कर सकथो, खरीद सकथो मूर्ति ला। तो पूरा स्टॉक ला हमन दिखाही भैया ह और बताही किस टाइप से कहाँ कहाँ कतना कतना बड़े बड़े मूर्ति भी बना है, वो सबो चीज ला आप मन ला दिखाए के कोशिश करबो। तो आओ संगवारी हो, आप मन ला दिखाथन भैया जी मन के मूर्ति, कतना कन मूर्ति बना है और पूरे यहाँ दे रूम में पूरा खचाखच मूर्ति ला बना के रख चुके हैं स्टॉक एकर मन के देखे जाथे। जितना भी मूर्ति है भैया, छोटे स्टॉक वाला हरे मन ह। हाँ, ये छोटे स्टॉक है भैया। और बड़े स्टॉक मन ला कते कर? वो पंडाल है ना घर के बाहर, वहाँ है। लगभग यहाँ कतना कन मूर्ति होही ये मन ह? ये लगभग 150 मूर्ति होही है। और लेटेस्ट नवा नवा एक्शन वाला भी बनाए जात रथे मूर्ति मन ला हमारे भगवान मन के, तो वैसे नहीं, वैसे तो नहीं बना हूँ मैं, हाँ। जो भी है सिंपल राज सिंहासन वाला है, बॉम्बे पैटर्न वाला है, हाँ, हाँ। और वो मूसक वाला में है, बस तीने चार आइटम के बना हूँ। ये मन पूरी तरीके से तैयार हो गए हैं मूर्ति? हाँ, ये कंप्लीट है भैया। तो जितना भी संगवारी हो देखत हो चैनल ला, तो मूर्ति यहाँ पर देख सकत हो, बहुत सारा एक ही प्रकार की मूर्ति और राज सिंहासन वाला मूर्ति यहाँ पर जो पहली जमाना में बनत रहिस हे, वैसे भैया मन बना है। बहुत सुंदर सुंदर मूर्ति यहाँ पर है और भी है बाहर में बड़े बड़े मूर्ति, ओमन ला भी दिखाबो आप मन ला। तो चलो चलथन ओ डहन भी और देखबो हमन मूर्ति ला। ये तो बाहर परछी में भी रखे गए हे मूर्ति, ये दे अभी स्टार्टिंग में रखे रहिस हे। अच्छा, बता ना। ये और है जी, छोटे वाला। छोटे वाला मूर्ति अभी चलत हे मन में काम। हाँ, सब भतीजा मन भिड़े हे। हाँ। देखो जी भतीजा, एती ल देखना। बने लागथे मूर्ति बनात हस त? काकर से सीखे जी? चाचा। कोन हरे वो हा? चाचा। के ठन बना डरथस ते हा? अभी का बनात हो भैया एमे? नैन खुले चलत हे। आपके का नाम हे? डोगेश्वर। एती ल देखो ना, वो कते क्लास में पढ़थो अभी? आठवीं। ये मन दुर्गा के मूर्ति हे भैया? हाँ, दुर्गा के आधा अधूरा हे। एकर जस्ट गणेश के बाद इही म भिड़बो अब। ये का हे, आधा अधूरा करके रखे रथन हमन ह। हाँ, हाँ। हाँ, का हे, आगे हम समय कम रथे, यही पितर पाख भसतो रथे। जी। हाँ, ओकर बाद इही भिड़ना हे। अभी तीजा पोरा हे, त तीजा पोरा में घलो सगा पाना बनाए हो? हाँ, बनाहन ना, वो तो सब वही कुरुद उरुद लेके हे बाबू ह, कुछ कुछ बचे होही। बड़े स्टॉक वाला मूर्ति मन ला भी देखाबो, तो बड़े वाले स्टॉक वाला मूर्ति बाहर में रखे हे, भैया मन पंडाल बना के वहाँ तैयारी करे हे। तो आवन चलथन पंडाल के तरफ और बड़े मूर्ति ला भी आप मन ला देखा के कोशिश करथन। ये हरे भैया मन के बड़े पंडाल और ये हरे ओकर मन के बैनर, भारत मूर्ति कला केंद्र, जो कि हबे परखंदा से। संपर्क नंबर भी दे गे हे, भैया मन से संपर्क आप मन कर सकत हो। सभी प्रकार के मूर्ति हाथ बनाए जाथे माटी के। तो ये पंडाल बड़े-बड़े मूर्ति मन ला यही बनाथो आप मन? हाँ, यही बनाथन भैया। जी। काहे निकाले विकाले बर भी ज्यादा यही मत हो। एकर वजह से यही कर पंडाल में बनाथन। तो ग्राहक मन आथे ले बर तो यहीं से भेजथो सीधा? हाँ, डायरेक्ट सीधा यहीं आथे। काहे सब घर ला देख डरे अपन अपन। सब यहीं आथे भैया। अभी भी नैन बनाए के बाची हे? हाँ, कुछ में बस नैन वाइन बस बचे और सजावटी हे, स्टोन वगैरह लगाए के। जी। बहुत ही सुंदर बड़े-बड़े मूर्ति यहाँ पर भैया मन के बनाए गए हे, लगभग 4.5-5 फीट के ना। हाँ, गाइडलाइन के जरिए से बना हे। जी। ये सब 4 फीट, 5 फीट हे। और बहुत सारे भी एकर सहायक कर्मी हवे, जेमन ह बनावत हे, घर के परिवार के सदस्य हे, सब यही काम में भिड़े रथे मूर्तिकार मन के। अभी कोरोना काल के चलत रहिस, त मूर्ति बनत रहिस कि नहीं बनत रहिस? अब बनत रहिस, लेकिन कम बनत रहिस, अतना नहीं बना पात रहेन पिछले साल। जी। ये साल गाइडलाइन दिस हे, एकर वजह से बढ़ाना पड़िस मूर्ति कारोबार ला। पेंटिंग जो कार्य हे, वो मतलब बड़े-बड़े मशीन के द्वारा करे जाथे, छोटे से स्प्रे? हाँ, मशीन से होथे ना। अभी का करत हो आप मन ह एमे? सोनहरी कलर। सोनहरी colour. Golden colour. Golden colour. सबो में अलग-अलग कलर रह जाथे, तो ऐसे सीखे हो कहाँ से आप मन ह? भैया मन बताइस त हमन सीख गेन। घर के काम करे के बाद ये सब चीज मदद करथो, है नहीं? बढ़िया काम है। तो इतना जम्मो संभव सुंदर सुंदर मूर्ति आप मन के बीच दिखाए के कोशिश करत हन। हमन भैया मन से संपर्क करहू और अपन पंडाल के लिए यहाँ से मूर्ति ले जा सकत हो आप मन ह। बड़े मूर्ति चाहिए तो बड़े मूर्ति भी यहाँ पर उपलब्ध है भैया मन के पास, और छोटे मूर्ति चाहिए तो छोटे मूर्ति भी भैया मन के पास उपलब्ध है। तो दिए गए संपर्क नंबर हमन जो वीडियो में दिखात हन, वो नंबर में संपर्क करहू और मिल सकत हो। और यही क्षेत्र के रहोइया हरो, कुरुद के या मगरलोड के, तो भैया मन से सीधा आके मिल सकत हो। एकर गांव परखंदा हरे, जो कि कुरुद से लगभग 10 किलोमीटर में है और मेंघा से 5 से 7 किलोमीटर की दूरी में हवे। दुर्गा आधा और दुर्गा मूर्ति भी अगर आप मन ला चाहिए तो ऑर्डर भी दे सकत हो अभी से, किस तरीके से बनाना है। बहुत सारा खाका बन के तैयार हो गए है यहाँ पर। ये देख सकत हो पीछे में गणेश जी की मूर्ति के पीछे में दुर्गा जी की मूर्ति भी तैयार यहाँ पर करे जात है।